जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो, हमन भी अच्छा हन संगवारी हो। घाम ह आँखी में पड़त हे, तइसे करे रहे हो। त संगवारी हो, आप मन कइसे हो, कमेंट करके जरूर बताहू। महू स्वस्थ, मस्त, बढ़िया हूँ, बस थोड़ा सा ना कमर में प्रॉब्लम हो गे, कमर दर्द हो गे, मतलब कमर दर्द करत संगवारी हो, बने नोई, मतलब 4-5 दिन हो गे, नहीं नहीं में इसे से एक हफ्ता हो जाही। अउ थोड़ा थोड़ा पिरात रहिस, वो अचानक से बढ़ गिस, पता नहीं का प्रॉब्लम हे। तो दवाई ववाई लगावत हूँ संगवारी हो, ठीक हो जाही इसे करके। मतलब ना थोड़ा दिक्कत होत मोला चले फिरे, आजे ज़्यादा बढ़िस, कल जुवर नहीं रहिस, कल तो देखे हो आप मन, मैं ब्लॉग भी बना अच्छा खासा रहे हूँ, आज बढ़िस हे अचानक से, अउ कुछ ज़्यादा ही बढ़ गिस एकदम से, मतलब झुकत उकत नहीं बनत मोला ठीक से, ऐसे दर्द हो गे संगवारी हो, पता नहीं लचके टाइप से हरे, तो जल्दी ठीक हो जाए इसे कहत हो। छत वत आ जात नहीं बने, काम वाम करे बर झुकत उकत बर प्रॉब्लम होत एकदम से, अजीब से अजीबे से लगथे, कुछ काम बूता नहीं कर सकबे। हाँ, कहीं हाथ गोड़ पिरावत रहिथे, है नहीं संगवारी हो, मोला लगथे भाई दूसरा के नहीं पता, एकदम बिस्तर में सुते रहना एकदम अजीब लगथे, नहीं सो पाऊँ मैं। हाँ, बिस्तर में हमेशा सुते रहना वाला काम नहीं हो पाए मोर से। अउ ना एकदम ये दर्द अचानक से कइसे चालू होइस समझ नहीं आई। थोक थोक ऐसी पिरात रहिस हल्का फुल्का संगवारी हो, फिर एकदम से बढ़ गिस हे एकदम भयानक बड़े, मतलब सुबह कन ज़्यादा हो गे रहिस, अभी फेर नॉर्मल हो गे हे, फिर मतलब बीच बीच में वैसने होत हे, मोला डॉक्टर कर जाए लगी तइसे लगथे। अउ देखथों, बाम वाम लगात हों, ठीक हो जाए तो। थोड़ा बहुत रही तो चल, मैं हाँ, मतलब ऐसे ही कभी कभार होथे, लचके वचके अचानक भयानक, ऐसे करके ध्यान नहीं देत रही हूँ। आज एकदम तेजी से बढ़ गिस हे, ज़्यादा ही दर्द महसूस होए लगे संगवारी हो आज। तो मैं स्वस्थ मस्त, हाँ, बढ़िया भी हूँ, लेकिन थोड़ा प्रॉब्लम भी है, वही कमर दर्द है बस, और कुछ नहीं संगवारी हो। बाकी मैं ठीक हूँ, आप मन कैसे हो, कमेंट करके जरूर। अउ हमर छत के हालात तो आप मन जानते हो ना, ये दे जगह जगह देखन हमन तो यहाँ मउहा मन गिरे, हमर छत म टपाटप बिनथन ही मउहा मन ला। जे मेर दे, अब बैठ के नहीं दिखाए के लायक हो संगवारी हो, दिन दिखाए है। अभी बैठे के मन नहीं होवत, इच्छा नहीं होत। यहाँ देखा मउहा ल हमर छत के कत्ता टपके हवे। थरहा ल चाची कहाँ करिस हे, रख दे बाल्टी के थरहा ला। ए लगात नहीं, चाची लगातिस ओ दिन लगाहूँ बोलत रहिस, सुरता भुला गे धन का। अभी वहू मन गाँव घुमई करत हे, कभू इहाँ उहाँ अभी जवई चलत हे। छट्ठी में गे रहिस कल वो मन भी, हमन जब कल घूमे बर निकलेन त ओमन छट्ठी में गिस हे, अनु भी गे रहिस, चाची अनु दोनों कोई गे रहिस। मतलब ओकर परिवार में ककरो यहाँ, मतलब कोई बेटी माई के, तो वही गे रहिस ओमन। तो का संगवारी हो, थोड़ा कपड़ा सुखोए हव, मिर्ची कल के देखे हो, मिर्ची ल मोर एक दिन में कहाँ सुखे, सुखाए लगी 5-6 दिन, तब जा खड़खड़ ले होही नहीं। अभी वो ठंडा के दिन इतना नमीपन हो जाथे, बाहर अंदर लेगबे नीचे तहाने, तो फिर ओला अच्छा सुखाही के घाम में डब्बा में भरे लगी तब बने रही। तो वही मिर्ची सुखाए हव, कपड़ा ला, कपड़ा अउ मिर्ची दोनों ला। चला संगवारी हो, आप मन से गोठ बात भी तो मैं कर डरे हूँ, है ना। अब मोला बनाना है नीचे जाके केक, है ना। तो केक बनाना काकर बर हे, एक झन बहन हे मोर सब्सक्राइबर हे, ओहा कल परसों आए रिस का, वो पूछे बर कि केक बनात हस ना दीदी तेहा कहिके। देखिस एक बार कंफर्म कर लेथों ऐसे करके, मोबाइल में देखी रिस वो यूट्यूब में, तो फिर ना आए रिस, मैं नहीं जानत रहूँ दीदी तोला बनाथे कहिके। मोर भाई देखिस तो बताइस ऐसे कहत रिस, तो फिर वही बहन के ओको बार दिखाहूँ वाला वीडियो, हाँ, वो खुश हो जाही, दिखाहूँ तब बहन ला अच्छा लगी। लेकिन पता नहीं आ जाही, अगर आ जाही केक लाए ल ओहा तो दिखाहूँ, अउ नहीं आही पता नहीं, ओकर भाई वाई भी आ सकथे। बोलिस ओहा मैं नहीं आहूँ, मोर भाई आही दीदी इसे कहिके, अउ वो आही दिखाहूँ, ओकर भाई वाई आही, देखथंव दिखाहूँ कि नहीं। वो हर कोई ला वीडियो, कई झन ला अच्छा लगथे, कई झन ला नहीं लगे, इसे टाइप के होथे है नी। देखथे मोर ला देख के खुश होथे, लेकिन वीडियो म आना कोई ला अच्छा लगथे, कोई नहीं लगे, है ना। तो देखथंव बनात बनही तो, नहीं तो फिर केक के आप मन ला तो फाइनल लुक मैं दिखाबे करहूँ संगवारी हो। अब मैं नहीं दिखात रहे हूँ, लेकिन आप मन के बोलई बोलई में बहुत झने मोला बोलत गिस हे कि बनाथस तो वीडियो शेयर करे कर दीदी, इसे कहिके। तेकरे वजह से ना मैं डालना चालू कर देंव। मैं नहीं डालत रहूँ, पहली बनाओ जरूर, जैसे अभी बनात हूँ, ये दे आते रहिथे, लेकिन मैं डालत नहीं रही हूँ। अउ आप मन बोले हो, आप मन ला जैसन वीडियो चाही, है ना, कि ऐसे टाइप के जो केक बनाथस ओला डाले कर दीदी बोलथे। अउ कई झन तो पूरा रेसिपी बोलथे, त रेसिपी के लिए ना वीडियो मोबाइल पकड़इया कोनो चाहिए। एक कन फिर करहूँ, फिर दिखाहूँ, मोर हाथ फदके रहिथे, वो करत नहीं बने, तेकर वजह से ना मैं हा जब डिज़ाइन वगैरह पूरा कंप्लीट हो लेथे ना संगवारी हो, त आप मन ला दिखाथंव फाइनल लुक। अउ त वही में आप मन मया दुलार देथव, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। इसने मया दुलार अउ सपोर्ट बनाए रखव संगवारी हो। अउ इसने अच्छा अच्छा केक डिज़ाइन मैं आप मन बर लावत रहिहूँ, है ना। अउ अगर कोई सीखना है त कॉन्टेक्ट कर लो कहिहूँ, बहुत झन पूछ दे सिखाए बर, लेकिन मैं जहाँ रहिथों ना संगवारी हो, बाहर जगह में रहिथों, रेंट से रहिथों, तो थोड़ा जगह के अभाव हे, तेकर वजह से ना मैं सिलाई सिखा पाऊँ कोई ला, ना मैं केक। मोला बहुत झन पूछ डरिस। शुरू में एक झन बहन आत रहिस, बस वो समय ब्लॉग चालू नहीं करे रहे हों, करे रहितेंव तो पक्का आप मन देखतेव, है ना। तो अउ अभी मोला बहुत झने पूछ डरिस, लेकिन मही हा एक झन ला सिखाए हों ना, तो मोर हालत खराब हो जाए। हालत एकर सेती खराब होए, वही जगह मोर ह रहे के जगह रहे, वही जगह हर चीज़ करो ना, सिखाना उखाना नहीं जमत रहिस मोर से, है ना। तो ओखर वजह से मैं बंद, नहीं सिखात हों संगवारी हो। शुरू में जब शादी होके आए हों ना, तो 2-4 महीना होइस हे, तेकर बाद ना एक झन बहन ला मैं सिखावत रहे हों। तो फिर वैसी सुनिस होही कोई सिखाथे कि, त अउ कोई कोई अउ पूछिस हे, लेकिन मना करे हों सब ला कि नहीं बने बहन, नहीं सिखा सकों ऐसे करके। सिलाई बर तो मोला बहुत झन पूछ डरिस हे, ओखर लिए भी मना करथों, काबर ओकर लिए भी जगह के जरूरत रहिथे, है ना संगवारी हो। तो ओकर वजह से ये सब प्रॉब्लम होथे बाहर में रहिबे त। तो चलो संगवारी हो, बहुत बातचीत कर रहे हों आप मन संग। चलो अब मैं नीचे जाहूँ, केक बनाना है मोला, अउ फाइनल लुक आप मन ला दिखाहूँ। तो मोर केक वीडियो ला देखे बर हे, तो ओखर लिए नया संगवारी मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो। ये देखो संगवारी हो, एक और ऑर्डर रहिस आज मोर, यही में थोड़ा व्यस्त हो गए हों ये दे। तो अभी ब्लॉग चालू करत हों मैं, थोड़ा देर के लिए छत गे रहे हों तो थोड़ा से ब्लॉग बनाए हों, बाकी अभी ये दे दिखात हों आप मन ला मोर केक डिज़ाइन जो नीरज बर बनाए रहे हों वैसी है, हल्का से बस अलग है संगवारी हो। नीचे बॉर्डर भी है, ऊपर में भी थोड़ा सा परिवर्तन है, वैसनेच हे लेकिन थोड़ा बहुत अलग है। और एमे स्प्रिंकल वगैरह भी डाले बर बाकी है। तो देखो संगवारी हो, मैं अभी डालत हों, है ना। ये डिब्बा में है मोर स्प्रिंकल वगैरह, एमन ला, ये वाले राइस, एमन ला डालना है संगवारी हो। चलो फिलहाल एला एमे मैं ह डालत हों, ओकर बाद आप मन ला दिखात हों एकर फुल लुक कैसे बने हे तेन, कैसे दिखही डलाए के बाद। अभी फिलहाल ऐसी है, ये देख सकत हो, ये दे सिंपल से, ये देख। तो ये देखो संगवारी हो, स्प्रिंकल डला के हो गए हे तैयार। तो स्प्रिंकल डलाए के बाद ये केक के लुक कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताओ। ये एक झने बहन हरे, मोर सब्सक्राइबर हरव बोलथे, अउ मोर ये चैनल के माध्यम से देख के बनवाए हे, मतलब कहिबे तो संगवारी हो। पोस्टर भी टंगे हे, बट वो पोस्टर में नहीं देखिस होही, उतना ज़्यादा ध्यान नहीं दिस होही, लेकिन ओहा ना मोर यूट्यूब चैनल ला, का बोलथे, मैं सब्सक्राइब करे हों दीदी, इसे करके बताथे, देखथन तोर वीडियो बोलथे। तो केक ला देखिस ना, वैसी नीरज के बनाए हों सेम वैसनेच बनाबे कहिके। देखो ये वाला केक ला ओहा बनवाए हे, ये बस थोड़ा से अलग है, बाकी सेम टू सेम है संगवारी हो। देख सकत हो, ये दे दिखत होही आप मन ला, है ना। नीरज के अभी बर्थडे हे, जस्ट गिस, ज़्यादा दिन नहीं होए। तो कैसे लगत हे केक डिज़ाइन, कमेंट करके ज़रूर बताहू। अउ मोर सब्सक्राइबर हरे, बहुत अच्छा लगिस हे कि वीडियो के माध्यम से ओहा, मतलब वीडियो देख के केक बनवाइस, मोला बहुत खुशी होइस संगवारी हो। ऐसी अउ बहुत झने बनवा चुके हे, लेकिन खुशी अलग होथे, हर बार के खुशी अलग ही रहिथे, है नहीं? तो देखो कैसे लगत केक हा, ओला कमेंट करके ज़रूर बता देहू, ठीक है संग।